अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पूरा प्रदेश म मनिस बुराई ऊपर अच्छाई के जीत के विजयादशमी परब। डब्ल्यूआरएस मैदान म राज्यपाल 101 फीट के रावण के करिस दहन। राम राम ले अपन भाषण के शुरुआत करके सीएम दिहिस जनता ला बधाई। बेमेतरा पहुंचे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल करिस नवा ऐलान। दिवाली के दूसर दिन परंपरागत रूप ले मनाए जाए वाले गोवर्धन पूजा ला गौठान दिवस के रूप म मनाए के करिस घोषणा। नक्सली उन्मूलन कार्यक्रम के तहत चलाए जात अभियान म राजनांदगांव के केरापानी म नक्सली डंप करे गइस जब्त। डंप ले बंदूक, आईईडी अउ गोली करे गइस बरामद। मुखबिर ले मिले सूचना के बाद कार्रवाई करत हुए पुलिस डंप ला करे गए हे जब्त। दहशत के सामान के संग खाए पिए के सामान घलो डंप म रहिस उपलब्ध। विजयादशमी के अवसर म राजभवन म आयोजित करे गइस शस्त्र पूजा के कार्यक्रम। प्रदेश के राज्यपाल उइके अउ सचिव सोनमणि बोरा होइन शामिल। कोरबा म अश्लील फोटो वायरल करे के नांव म 10 लाख के मांग करइया दू आरोपी ला पुलिस करे हे गिरफ्तार। महिला के मोबाइल रिपेयरिंग करे के बेरा मोबाइल ले महिला के अश्लील फोटो ला कर ले रहिस डाउनलोड, वायरल करे के देत रहिस धमकी। प्रदेश के पहली मॉडल थाना भवन के सीएम बघेल करिस लोकार्पण। फरियादी मन के संगे संग थाना म ड्यूटी करइया स्टाफ ल घलो मिलही आधुनिक सुविधा के लाभ। अपन मांग ल लेके अतिथि शिक्षक दिखत हे आंदोलन के मूड म। प्रदेश भर के विद्या मितान नियमितीकरण के करत हे मांग। 9 दिन तक माता की सेवा के बाद प्रदेश भर म जोत जवारा विसर्जन के दौर हे चालू। हृदय ले 9 दिन तक मां मान के सेवा के बाद नम आंखी ले देहे जाथे माता ला विदाई। विजयादशमी के अवसर म आरएसएस बिलासपुर कति ले संघ कार्यालय म करे गइस शस्त्र पूजन। कार्यक्रम म पूर्व मंत्री अमर अग्रवाल के संग बिलासपुर सांसद अरुण साव, पूर्व सांसद उपस्थित रहिन। कार्यक्रम म नगर के स्वयंसेवक मन उपस्थित होके शस्त्र पूजन म भाग लिहिन। दंतेवाड़ा म नक्सली मुठभेड़ म शहीद होए जवान के होइस अपमान। पहिली त हार्ट अटैक ले जवान के मृत्यु कहे के जात रहिस बात, बाद म गोली लगे ले मौत के आइस खबर। 24 घंटा के बाद होइस शव के पोस्टमार्टम। एके गाड़ी म लाए गइस नक्सली अउ जवान के शव। भिलाई इस्पात संयंत्र के सबले बड़े हादसा ला होइस एक बछर। कोक ओवन गैस हादसा म गए रहिस 14 कर्मचारी मन के जान। मेंटेनेंस के दौरान होए रहिस हादसा। हादसा के बरसी म सेल द्वारा सुरक्षा संस्मरण दिवस के रूप म मनाए जात हे हादसा के बरसी। डोंगरगढ़ मंदिर के सेल्फी पॉइंट ले युवक गिरिस नीचे। 1000 फीट ले नीचे गिरे के बाद भी युवक के नइ होइस बाल भी बांका। युवक के गिरे के खबर मिले के बाद पुलिस अउ स्थानीय मन रेस्क्यू करके युवक ला लाइन जंगल ले बाहिर। सुकमा म नक्सली मन के खिलाफ जवान मन ला फेर मिले हे बड़का कामयाबी। 5 लाख के इनामी नक्सली समेत चार नक्सली मन पुलिस के आगू आके करिन सरेंडर। सरेंडर करे नक्सली मन म दू महिला नक्सली हे शामिल। महिला नक्सली के ऊपर 5 लाख के रखे गए रिहिस इनाम। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म आयोजित जनचौपाल भेंट मुलाकात म रायपुर निवासी होनहार बालक ला मिलिस आगू बढ़े बर सहायता। 12वीं म 92 प्रतिशत अंक आए के बाद भी आर्थिक स्थिति खराब होए के कारण नइ कर पात रहिस आगू के पढ़ाई। जनचौपाल म आए के बाद करे गइस लाख रुपया के आर्थिक मदद। मुख्यमंत्री भूपेश बघेल के फिजूल खर्ची वाले बयान ऊपर पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह करिस पलटवार। रमन सिंह सीएम बघेल ला जवाब देत हुए कहिस कि पहिली अपन राज्य के करना चाही चिंता, दिवालिया होए कति बाढ़त हे आघू। अंबिकापुर म मंत्री टीएस सिंहदेव करिस अनोखा कैफे के शुरुआत। प्लास्टिक लाओ, खाना ले जाओ के थीम म कैफे म 1 किलो प्लास्टिक लाए म मिलही खाना, त आधा किलो प्लास्टिक म देहे जाही लोगन ला नाश्ता की सुविधा। योजना लागू होए के पहिली ही जम्मो देश म शुरू हो गे रहिस चर्चा। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।